तीसरे चरण का दिन है मैं देश भर के सभी मतदाताओं को और गुजरात के मतदाताओं को भी मन से विनंती करना चाहता हूं कि बढ़ चढ़कर लोकतंत्र के इस महोत्सव में हिस्सा स्थिर सरकार सुरक्षित देश समृद्ध देश गरीब कल्याण और भारत गौरव को समर्पित एक सरकार चुनिए एक ऐसी सरकार चुनिए जो भ्रष्टाचार के खिलाफ हो गरीबी का उन्मूलन करना चाहती हो आत्मनिर्भर भारत बनाना चाहती हो विकसित भारत बनाना चाहती हो और पूरे विश्व में हर क्षेत्र में भारत को नंबर वन ले जाना चाहते हैं। आज इतनी चिलचिलाती धूप के बावजूद भी अब तक बहुत उत्साहजनक वोटिंग के ट्रेंड मिल रहे हैं जहां तक गुजरात का सवाल है करीब करीब 20 प्रतिशत वोटिंग ढाई घंटे में ही गुजरात के मतदाताओं ने समाप्त किया है मुझे पूरा विश्वास है देश भर में आज जहां जहां मतदान है वो सभी मतदाता और गुजरात के मतदाता एक ऐसी सरकार चुनेंगे जो स्ताई तो भी देगी सुरक्षा भी देगी समृद्धि भी देगी गरीबी से मुक्त भारत बनाए मैं आज के लोकतंत्र के इस पर्व के अवसर पर सभी देशवासियों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और फिर से एक बार पूरजोश वोटिंग करकर लोकतंत्र के इस पर्व में हिस्सा लेने की अपील करता हूं। हूँ आजेली 25 से पच्चीस सीटों पर आज मतदान थानू हूँ गुजरात जनता ने, ने विशेष करी फर्स्ट टाइम वोटर ने अपील करने मांगू छूँ કેવી સરકાર માટે આપણે સૌ વોટિંગ કરીએ જે દેશને સ્થિરતા આપે સુરક્ષા આપે સમૃદ્ધ બનાવે ગરીબનું સંપૂર્ણ ઉન્મૂલન કરે અને વિકસિત અને આત્મનિર્ભર ભારતની રચના કરે એક એવી સરકાર આપણે ચૂંટીએ સમગ્ર વિશ્વમાં દરેક ક્ષેત્રમાં ભારત નંબર વન બને એવી સરકાર અને એવા પક્ષ માટે આપ સૌ વોટિંગ કરો એવી મારી આપ સૌને અપીલ છે લોકશાહીના આ મહોત્સવમાં સૌ ગુજરાતીઓ દર વખતની જેમ રંગે ચંગે ઉત્સાહથી ઉમંગથી ભારી સંખ્યામાં વોટિંગ કરે અને અંતે આપનું વોટિંગ જ ભારતના વિજયનું કારણ બનશે એનો મને વિશ્વાસ છે વંદે માતરમ ખૂબ ખૂબ શુભેચ્છાઓ જો તમે આ વિડીયો ફેસબુક પર જોઈ રહ્યા છો તો લાઈક અને ફોલો કરો અને યુટ્યુબ પર જોઈ રહ્યા છો તો અમારી ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરો સત્તરે આઝાદી સમાચારોની